धीरे धीरे जिमा आहे दुती काम खर शनिण प्रभु ब्रयमान धीरे धीरे पाद चापिण प्रभु कोले गमन राधिकापुर रे प्रवेश गले सई माधव उठ उठ राधे उठ ग माई भंडारी बर तो तारे आसी माई ग मई नंद कुमार चेती सुई अच्छु राधे ग मोर गोलार हार खेले राधे गो मुही अटे परम तुई जल खेले राधे गो सखी मुहे विमीन तुई पुष्प हेले राधे गो मुही हे भीतर बन काम हातुरे डाकुची तोर भय मोहन सूर्य सुधरे जा आह नंदर नंदन माई को सखी मो नाम कृष्ण तो दरे आसी माई ग मई भय मोहन उठ उठ राधे उठ ग सखी मो चारु हासी काम हातुरे आसी सथे उख गो सखी बाबरे तारा में मैं हर के उठावा के पड़बा कंता पत्र उठा मांग धीरे धीरे उठा हाग जदंत पलंगर निद्रा खंडिका भांगल किश्वरी ओ घरे हर के से डाकुच मनाम धरी मनाम धरी राधे गो दारे डाकुच कुंज बिहारी राधा गो आगम नाम कुंज बिहारी अरे कुंज बिहारी जे श्री गोसारी बाबू गो मोर गेल हरात्रि आसीबे की परी ना ना राधा गो मनम कंसरी मनमति कंसरी सखी गो आगम नाम गो कंसरी एनी ओ कोलिला के जांच के माई गो बोली के डाकू जन जनाई तक ना गाड़ी पत्रिका बोलो इनर बाबा हमर हेती लेखा लागो छलो जो पत्रिका बजो तिलै तक हो चेंडोल लागो छे ताली मार जन ट्रेन वाला भी फेल है जेबा पिला दाढ़ी में था देख के बड़ा डोल लागो छे पत्रिका बजो तेना गो बाबू ओ तमे के नाच चले तमन्ना कना गो हमर नाम वज्र छ मोर नाम है कृष्ण चंद्र तमन्ना मोना 14 15 तमे के नाच जगो आइछे में गोपपुर रु मैं खबर पुरा छरे मां हे बहु समारा ब्रे कृष्ण चंद्र भगवान पर गोपपुर आसी छन ताको सा पर 14 15 पर खबर पुरा आसी छन लो हेडा कहि देबो जो खबर पुर न से भी आइछे खबर पुर गो तार मां माखन तुली एथिला खबर ऊपर हे गला ये से दिन दागे खपरिया बसो ना सस झिलपिटी ननिलो ई कथाटा सतपुरा जेनटा मते कहउछ कृष्ण आइचन सत्य जदि कृष्ण आइचन कथाटे पत्र में कहि पारबे का जत बनी पत्रिका बाबू गो कहि पारबे का जे कथाटे पत्र में मोर बहुत को विश्वास नहीं करबार के है ग कथाटे पचाओ बोले छ ठीक है जे पत्र पाबो ओ चिंता छाड़ो चिंता हां पारबो तो तुम का कुकुरा जे पार में ननिलो ताहले पत्र में नहीं क्या
সতে এ মোর বাবার ভোলা চকা ডোলা আর মন্দর ধর হরি নন্দ বলা জানিছ গো তুমি একলা খাওটা বলি করি এ মোর বাবার ভোলা চকা ডোলা মন্দর ধর হরি নন্দ বলা ধর করি নন্দ বলা মুজ্ঞান ভিকারি করুছে গুগারি মুজ্ঞান ভিকারি করুছে গুগারি প্রিয় প্রিয় জ্ঞান চাবি মালা এমন ভাবার বলা চকা ডোলা ধর করি নন্দ বলা बोला चका डोला पंदर थर करी नंद बोला नोनीलो यादे पत्रा में पिला केंदा करबे ये देख में नहीं क्या और जब तुम नाम होते कृष्ण कहो कि ऐसे पंच कृष्ण जब तुम नाम होते कृष्ण पंच कृष्ण सखी पंच कृष्ण कांगी बासस्तान सखी पंच कृष्ण को कांगी बासस्तान प्रथम विपिन पचारिला मोर भाबर बोला चका डोला पंदर धर करी नंद बोला डोला मंदर धर करी नंद बोला ताली मराती तुम्हें भी उड़ी जीव पाखी नहीं छो हेले गुटे कथा बाबू घर को पत्र जदि कृष्ण आइचन बोले पंच कृष्ण बोली करी भी कहसन किंबा पांचटा कृष्ण बोली करी भी अच्छन बोली करी कहसन हेले से पांचटा कृष्णकर मध्यरु केन कृष्ण आसीचन तांको नाम माने काय काय ना नायिका केन पुराण रे प्रमाण अच्छे ई कथा जदि बुझे गिरी कहि देबे पहले तापर विश्वास कर्मा जो कहि दे क्रिया बजो बाबू को मार बहुजन कथा पचाले हां ई कथा कहबा वाले विश्वास ताले विश्वास कबो ना गो ताले कहि दे मारे बाबू अरे गजग मनी मर एके लगी रनी रे जुहार मा गजो गजो देख रे पिला सबारे दी करबु गा गजो रे धन्य धन्य मा बाबू रे अरे गजग मनी मर एके लगी रानी एमत करिता का तो रोजा ओए कमत करिता का तो रोजा ए तोर कली कथा लागे सुरता रे तुई मर छातिर कोलो जा नेगिनी बाबू अरे गजग मनी मर के लगी रानी छाती
कृष्ण किए के और केने वास करसन कहि देमा आक पृथ्वी पत पवन और आकाश पंच जन गो ए ओतई पंच कृष्ण पवन आकाश पंच जन गो ए ओतई पंच कृष्ण आक 40 पटले गो प्रमाण रहिछि आक 40 पटले गो प्रमाण रहिछि ए धन पड़े सुनला लक्ष्मी मजारे लक्ष्मी मजारे छात्री कलो जा छात्री कलो जा बाबरे से पंच कृष्ण किए पृथ्वी आप तेज वायु एवं आकाश यही प्रलय पंच कृष्ण आग यही पंच कृष्ण जन गो सर्वघट विद्यमान सर्वघट विद्यमान सर्वघट विद्यमान सर्वघट विद्यमान गो से कृष्ण को चिन्हते आक ज्ञानी मन सिना गो से कृष्ण को चिन्हे इटा लिखी छे विपिन सुदामर दातारे सुदामर दातारे मर छात्री कोलो जा मर छात्री कोलो जा बाबरे कुकुर खोसु हे जे मोर माउसी के जेरा छोड़ौ छे अंत करी अड़गी हे जे गासी बाबरे पृथ्वी आप तेज वायु एवं आकाश इटा होचे पंचकृष्ण 40 मंडले प्रमाण छे मैं हर के हरा बेले कबाटा खुला बोल ए बाबू ए खोली दामी हां देन खुली देन किछि ना जाने कर मोर मले कि आउछो हला का जे नाइ से पृथ्वी आप तेज वायु एवं आकाश इटा 40 फुटल रे प्रमाण छे बोल गो 40 पटला बनी एगो गुटेटा हटा मते नेबो कागज तो हमर संगे जीवी बाबरे ई कोता को हर कबाटा खुला बोल जेना ए बाबू हला के बोल छ नाइ गइले बनी काहिले बोले जानि छ पृथ्वी आप तेज वायु एवं आकाश नायिका से पांचटा जन के लागे इटा के पंचकृष्ण किंबा पांचटा कृष्ण बोली कि हमको बताउछ सते के नायिका सेटा नाही हे पारे कहला नाही हे पारे कहि देमा पहिलो ई आकाश गुटे कृष्ण हसी का नहीं से पानी गुटे केते बेले कृष्ण है नहीं से पवन गुटे कृष्ण का हटा मुई निकास ने सी नायिका नाही हे पारे सेतिलाई बाबू घर को कहि देमा अरे राधा बोले सुनंदन नंदन पंचकृष्ण गान होई जानो आर पृथ्वी आप तेज वायु आकाश सते यहाँ पंचभूत परिशास्त्र प्रकाश जे आर जेबे पगर विश्वास ननिलो इडा पंचकृष्ण नै से इटा गुटे पंचभूत हेले केनते हां पंचभूत माने शरीर रो गुटे पंचभूत केनते प्रमाण छे कहि दमा हमको तो 46 पटर रु प्रमाण देइछन हेले ब्रह्म निरूपण फिटाई देखिबो सते आर ब्रह्म निरूपण आर फिटाई देखिबो लंपट रे
କି ରହସ୍ୟ আরে রাধিকা বলন্তিয়ারে ঠক ঠকি ঠকি করি করুছ নাট আর জঙ্গ ব্যক্তি একটু চুরলম পট কাহি জানিবু শাস্ত্র জ্ঞান তর্ক যা সত্য যেবে অটু কৃষ্ণ সত্য যদি হেইতিবে বলে কহি পারবি নাই কা নাহলে সিধা জেনাড়ু গলে বি পাঠ আছে পড়িয়া সবু আড়ু পাঠ আছে হেলে ঠিক পঞ্চ কৃষ্ণ বুঝাই কখিব আর দীন বন্ধু বসিছি বিপিন বহুত দূরি কে যেতে মনে পড়ে পিলা নাই যা পড়ে বুড়ি হে মরি আউ চাও যেটা নাই হে পারে কহমি আস কেনটা নাই হে পারে জানিছ এই পঞ্চকৃষ্ণ যে নামকু বুঝেগির কহি দেইছন পৃথ্বী আপ তেজ বায়ু এবং আকাশ এটা পঞ্চকৃষ্ণ নাই সে শরীর অক্ষর গোটিয়ে পঞ্চভূত আর অরিজিনাল পঞ্চকৃষ্ণ কেনটা সেতির ভিতর কেন কৃষ্ণ আসিছন তাঙ্ক না মানে কাকা না যে অরিজিনাল পুরাণ প্রমাণ দেখি কইবি যে কহি দেব এটা নি হে পারে গোপিলা হ্যাঁ একচুয়ালি সত্রা প্রকৃত সজ্জন না সেটা করে বিশাল হওয়া নলে বিশ্ববি না লাগে বাবারে সে পাঁচটা কৃষ্ণ কে নেহে সেটা কৃষ্ণ এটা পঞ্চভূত বলুছ তাহলে আমি অরিজিনালটা কহি দেবাকে পড়বা নাই কি নেই আকাশ আকাশ এনে পঞ্চলু যাহা আগ আদি কল্পর মো কহিবি তাহা 162 পৃষ্ঠাକୁ ଦେଖିବ ତବ ତର ମନ ସସଜିବ ଗো ଏଥନ ଶାସ୍ତ୍ର ତୁହି ଆଗ ଖୋଜଲେ ପଦ କାମର ପାଇବ ଆଗ ଖୋଜଲେ ପଦ କାମର ପାଇବ ସଜନି ଗো ସଖୀ ତତେ ମିତେ ବି ବୁଝାଇ ସଜନି ଗো ରାଧା ମାଗି আর তোতে কহি বি বুঝাই পৃথিবী হইছিল শূন্য কেহি নথিলে রে অনাদি ব্রহ্ম সে শূন্যবাসী যোগ নিদ্রায়ান্তে যোগমায়াকু স্বপ্ন গুপ্তে ভেতন্তে বিন্দু খসিন তুরিতে আগ পঞ্চ ভাগ হই আদি মাতা গর্ভে আগ পঞ্চ ভাগ হই আদি মাতা গর্ভে সজনী রে সখী প্রবেশিলা অদভূতে সজনী গো রাধা মাগি প্রবেশিলা অদভূতে বাবরে আদি মাতাঙ্গর গর্ভরু আমি পাঁচটা কৃষ্ণ জন্ম হেলু সে রথ গোপিলা পাঁচটা কৃষ্ণ আদি মাতাঙ্গর গর্ভরু যেতেবেলে জন্ম হইছ হয় হয় খালি হন্তা বলদেলে না হে পারে সে পাঁচটা কৃষ্ণঙ্কর না মানে কায় কায় না সেতির ভিতর কেন কৃষ্ণ আমার ঘরকে আইছ এতকি টাইমে সেটা কহবার পড়বা তারপরে যা বিশ্বাস করমু না মামু তাহলে কই দমারে বাবু নেগিনি আগ বিরাট সুরাট মুরাট কৃষ্ণ গো কৃষ্ণ ভব কৃষ্ণ বলে জানো আগ বিরাট সুরাট মুরাট কৃষ্ণ ভব কৃষ্ণ বলে জানো আদি মাতা গর্ভ জ্ঞান জন্ম গো সখী মোটই ভব কৃষ্ণ আগ অন্ন কৃষ্ণ মহে গো নহে প্রাণ সহি আগ অন্ন কৃষ্ণ মহে গো নহে প্রাণ সহি কেতে পচারু চুমর নাম সজনি কেতে পচারু চুমর নাম সজনি মনে অধম বিপিন বিরাট সুরাট মুরাট কৃষ্ণ ভব কৃষ্ণ বলে জানো এটা আদিমাতাঙ্গর গর্ভরু এই পাঁচটা কৃষ্ণ আমি জন্ম হেলু হেলা বেলে হেদে কলে কলে খুলো কবার থেকে বল খুলি দেমি যে গুটে কথা কেনতা তুমি বুঝি নাই পারবালে অনি কেন্দা না বুঝি পারবা আমি সব বুঝি জানা তুমি খালি বুঝি না পারবা যে শুনো তো বাত
তোমার দাগ ঘরে নাই ন হ্যাঁ আর কেনতা করি কবাট হেলে খুলমা তুমি যে হতাকে ভর্তি করি কহি দেবা যে মোর দাদা আসলে যাই করি আসবা বলি করি কহি দেবা যাও হলো মুশকিল হতো হাটা তো ঠিক সুবিধা হবে মোর দাদা নাই নজি নাই নজে সুবিধা হবে যাও কহি দেবা যাও তোমার দাদা আইলে যাই করি আসবে যাও আগো বাবু হ্যাঁ হেলা ন বাপ ফিরি যো বাড়ি আড়ু আবো পরে মোর বউ হেতা বলুছন বাইরে ঢুকলা পিলা মাইন হয়েছে এ বউ বলে ন পলালে ন পোলালে ন আর পিলা কাম বলছ বাড়ি আড়ু আবো বলছন পরে যাও ফিরি যাবে কহবা যাও বাবু গো ফিরি যো পরে মোটা নাই ঢুকুছে লাইন খে নাই ঢুকুছে তুই হেলে মাউসি গো হেলে চিন্তা করতো মোর মৌসা ফটে আইছে বলি করি না কবে তুই তো মোর শাড়িটা চিরকি দাসু গো বা হেটা তো তুই ফের চটনি বলি খাই দেলু এদিনে গো বাবরে তাহলে মাই হরকে আমি কথারে বজরামা ইটা মাই হর ঘর নু এসে নাকি নি কেনতা কথারে বজরামা হ্যাঁ ঠিক ভিতরিয়া কথা বজরা লাগানো জরা আর গপবালি গপবাদিতা গো গপবালি গপবনিতা